यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संसंहारमूर्तिं शिरमुकुटजटां शेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं ऊर्ध्वरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्रं करालं घं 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 घोषघोषं घग घटितं घर्घरं घोरनादं कं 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 कालपाशं धृक धृक धृकितं ज्वालितं कामदेहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 लम्बदन्तं ललितं दीर्घजिह्वाकरालं धू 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नतजनदैनं ब्रह्मपारं परं तं खं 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 खड्गहस्तं त्रिभुवननिलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलित्वा चल चल चलितं चालितं